चंगा सोच रहा हूं। चंगा हां चलो ठीक है। ਸਿੱਧੀ ਗੁੱਤ ਨਹੀਂ ਕੀਤੀ ਜਾਂਦੀ ਤੇ ਕੀ ਆ ਵੀਰ ਜੀ ਤੁਸੀਂ ਬਸ ਮੈਂ ਨਹੀਂ ਇਦਾਂ ਕਰਨ ਦੇਣਾ ਮੈਂ ਕਹਿੰਦੀ ਨਾ ਕੰਮ ਜਿੱਦਾਂ ਕੁਝ ਕਿਹਾ ਵਾ ਮੈਂ ਨਹੀਂ ਇਦਾਂ ਕਰਨ ਦੇਣਾ ਹੁਣ ਮੇਰੀ ਸਾਰੀ ਜਾਣਾ ਹੀ ਨਹੀਂ ਕਿਤੇ ਬਸ ਮੰਮੀ ਜੀ ਕੀ ਹੋ ਗਿਆ ਵਾ ਆ ਵੇਖੋ ਵੀਰ ਜੀ ਨੇ ਕੰਮ ਉਹ ਵੇਖ ਲਈ ਇਹ ਪਸੰਦ ਕਰਨ ਵਾਲਾਂ ਦੇ ਮੂੰਹ ਸਿਰ ਟੇਢੇ ਮੇਢੇ ਕਰ ਕਰਦੇ ਮੰਮਾ ਭਲਾ ਕਿ ਮੈਂ ਮਨੀ ਨਾ ਤੇ ਕਰੀ ਗਈ ਨਹੀਂ ਹੈ ਕੀ ਹੋ ਗਿਆ ਕੁੜੀਆਂ ਸਾਰੀਆਂ ਵਾਉਂਦੀਆਂ ਸੈਂ ਮੈਂ ਜਾਣਾ ਮੈਨੂੰ ਨਹੀਂ ਚੰਗਾ ਲੱਗਦਾ ਤਰੀਕਾ ਵਾਲਾਂ ਦੇ ਜਿੱਦਾਂ ਵਾਉਂਦੀ ਨਹੀਂ ਮੈਂ ਨਹੀਂ ਵਾਉਂਦਾ जावे पर मैं सिर नहीं टेढ़ा मेढ़ा कर देना नहीं बस मैं नहीं करना मैं कहता ना एक बार जिन्हें किया सिर टेढ़ा मेढ़ा तो फिर मेरे तो बुरा कोई नहीं मम्मी जी आखो की जलूस कट दिता मेरा सारिया सहेलियां मेरा टोर कट के होंगे मेरा जलूस कटा के खलना होंगे मेन तेन जान तो भी डक देना गां निकल जा गां चुप करके फिर तू कर ली कर दो चुप करके चल जाओ ना फिर दुआले आखे दे के लगना ही कहने नहीं है चंगा भला आख्या भी है ना इदा करके जा फिर जाके तो लूला जा खा के चल गई क्यों इना गर्म ही रहने तो डक दे इदा कर यार नहीं चंगी लगती दस कारी कुड़ी इदा मूंह सिर बना चंगी लगती है सारी उम्र तो डरदी इतने मुड़के अपने घर वाले तो डरदी नहीं कुछ करना है ना ऐसा करया करो करन दिया करो उन्हें बेचारी थोड़ा बहुत मुंह सिर अपना बना चंगा बाबा बस कर भाषण देना शुरू कर दिंदा जिदे नाल गल कर दिए ਹੁਣ ਅੱਜ ਕੱਲ ਜਮਾਨਾ ਇੰਨਾ ਚੱਲਣ ਡਿਆ ਵਾ ਫੈਸ਼ਨ ਲੈਵਲ ਤੇ ਤੁਸੀਂ ਉਹਨੂੰ ਇੱਕ ਬਸ ਫੋਨ ਨਹੀਂ ਕਰਨ ਤੋਂ ਹੀ ਡੱਕਦੇ ਰਹਿੰਦੇ ਆ ਆ ਰਹੀ ਮੰਮੀ ਜੀ ਚਲੋ ਚਲੋ ਮੈਂ ਛੇਤੀ ਛੇਤੀ ਆ ਜਾਾਂਗੇ ਧੁੱਪ ਚੜ ਜਾਣੀ ਹੈ ਹਾਂ ਕਿੱਥੇ ਚੱਲੇ ਮਾਰਕੀਟ ਚੱਲੇ ਕਾ ਕੀ ਬਣੀ ਆ ਕੀ ਬਣੀ ਆ ਸੂਟ ਹੀ ਪਾਇਆ ਵਾ ਆ ਸੂਟ ਪਾਇਆ ਵਾ ਹਾਂ ਸੂਟ ਹੀ ਐ ਨੀ ਕੀ ਐ ਕਪੜਾ ਤਾਂ ਕੀ ਐ ਲੂਲਰ ਜਿਆ ਹਾਂ ਮੰਮਾ ਵੇਖਿਓ ਇਹਨਾਂ ਨੇ ਰੋਗਾ ਟੋਕੀ ਨਹੀਂ ਹੜਨੀ ਹੈਗੀ ਵੀ ਚੁੱਪ ਕਰ ਕੇ ਨਾ ਸਲਵਾਰ ਸੂਟ ਪਾ ਕੇ ਜਾ ਉਹ ਕੁਛ ਨਹੀਂ ਹੋ ਗਿਆ ਸਲਵਾਰ ਸੂਟ ਪਾ ਕੇ ਜਾਣਾ ਤੇ ਜਾਵੇ ਉਦੋਂ ਵੀ ਮੰਨੀ ਕਰ ਗਈ ਸੀ ਫੇਰ ਨਹੀਂ ਹਟੀ ਵਾਲ ਖੁੱਲੇ ਛੱਡ ਕੇ ਚੱਲ ਗਈ ਚੱਲ ਮੰਮਾ ਮੈਂ ਜਾਣਾ ਹੀ ਨਹੀਂ ਹੈਗਾ ਨਾ ਇਹ ਕੰਮ ਹੁੰਦਾ ਹਰ ਵੇਲੇ ਨਾ ਜਾ ਤੂੰ ਨਾ ਜਾ ਆਹੋ ਸੂਟ ਮੈਂ ਕੀ ਹੈ ਪਜਾਮਾ ਹੀ ਪਾ ਲਿਆ ਵਾ ਸਲਵਾਰ ਸੂਟ ਪਾ ਕੇ ਜਾ ਨਹੀਂ ਪਾਉਣ ਦੇਣਾ ਮੈਂ ਨਾ ਜਾ ਨਹੀਂ ਕਰਨਾ ਕਿ ਨਾ ਜਾ ਕਿਉਂ ਵੀ ਨਾ ਜਾਣਾ ਨਾ ਜਾ ਤੂੰ ਹੁੰਦਾ ਆ ਜਾ ਧੀਏ ਚੱਲੀ ਗਈ ਨਹੀਂ ਨਹੀਂ ਜਾਣਾ ਪਖੰਡ ਫੜਿਆ ਵਾ ਇਹਨੇ ਇੱਕ ਜਿਹੜਾ ਨਹੀਂ ਉਸ ਦਾ ਕੁਝ ਨਹੀਂ ਹੋ ਗਿਆ ਇਦਾਂ ਕਰਦਾ ਰਹਿੰਦਾ ਏ ਮੰਮੀ ਮੈਂ ਨਹੀਂ ਜਾਣਾ ਹੈਗਾ ਠੀਕ ਹੈ ਨਾ ਹਰ ਵੇਲੇ ਰੋਕਾ ਟੋਕੀ ਕਰਦੇ ਰਹਿੰਦੇ ਆ ਆਂਦੇ ਸੀ ਸਿਰ ਨਹੀਂ ਬਣਿਆ ਮੈਂ ਹਮੇਸ਼ਾ ਚੋਪੜ ਕੇ ਚੱਲ ਜਾਂਦੀ ਆ ਹੁਣ ਕੱਪੜੇ ਵੀ ਨਹੀਂ ਪਾਉਣੇ ਆ ਵੀ ਕਰਨਾ ਸਲਵਾਰ ਸੂਟ ਪਾ ਕੇ ਮੈਂ ਘਰੇ ਬੈਠੀ ਰਹਿਣੀ ਮੈਨੂੰ ਕਿਤੇ ਕਹਿਆ ਹੋਣਾ ਜਾਣੋ ਮੈਂ ਨਹੀਂ ਜਾਣਾ ਕਿਤੇ ਵੀ ਉਹ ਤੇ ਜੇ ਲਮਾ ਮੈਂ ਨਹੀਂ ਜਾਣਾ ਮੈਂ ਨਹੀਂ ਜਾਣਾ ਕੀ ਹੋ ਗਿਆ ਨਾ ਆਸ ਪਾ ਲਿਆ ਸਲਵਾਰ ਆ ਜਾ ਕਹਿੰਦਾ ਆ ਪਾ ਲਿਆ ਤੇ ਕਹਿੰਦੇ ਕਿਉਂ ਚੱਲੀਆਂ ਪਾ ਕੇ ਕਿਉਂ ਚੱਲੀਆਂ ਇਹਨੂੰ ਲਾਹ ਸਲਵਾਰ ਸੂਟ ਪਾ ਕੇ ਜਾ ਤਾਂ ਸੀ ਇਹਦੇ ਚ ਕੀ ਪ੍ਰੋਬਲਮ ਹੈ ਇਹ ਵੀ ਤੇ ਇੱਕ ਸਲਵਾਰ ਵਰਗੇ ਆ ਮੈਂ ਨਹੀਂ ਭਾਬੀ ਕਿਤੇ ਜਾਇਆ ਕਰਨਾ ਹੈਗਾ ਉਹਗਾ ਪਤਾ ਨਹੀਂ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਜੇ ਉਸਨ ਸੇਲ ਹੁੰਦੀ ਤੇ ਤਾਂ ਵੀ ਟੋਕਣ ਡਿਆ ਸੀਗਾ ਮੈਂ ਤਾਂ ਮੇਰੇ ਵੀ ਨਾ ਵਾਂਗੂ ਇਹ ਵੀ ਨਾ ਕੰਮ ਕਰ ਮੈਂ ਇੱਥੇ ਰਿਹਾ ਕਰਨਾ ਮੈਂ ਕਿਤੇ ਵੀ ਨਹੀਂ ਜਾਣਾ ਜੁਣਾ ਹੈਗਾ
मैं इन्ना उदल इतने समझा रही ना भी ना इन्ना रोकया टोकया करो उन्हू कोई नहीं थोड़ा बहुत फैशन कर दिया करो माड़ा मोटा दे हूँ कुड़ियां कुड़िया वर्गे तो माड़ा मोटा करना पीना टोर कट के होंगे इन्हों नहीं बुढ़ी जी बन गए ना बेटी रहा कर अपने कहते ब्याह बाद आ कर ली आ कर ली की पता अगले ब्याह बाद होना कि नहीं होना कर देना कुछ चलो मिट्टी मम्मी मैं नहीं जाना मैनू नहीं पता मैं नहीं जाना भी मेरा मूड खराब कर मैं नहीं जाना कोई गल नहीं है नहीं ना करन दिंदे तू अपना सलवार पा के जा हुण जा आ बाद च मैं गल करूंगी ठीक है मैं नहीं जाना मेरा मूड खराब हो गया मेरा नहीं जी करन दे जान मम्मी तू सी चल जाओ चल रहन दे नहीं जाने इन्ना ने हर बार इदां ही करना हुंदा मम्मी जी आयो गल सुनो मड़ी जी ठीक है आ जाओ इत्थे बैठ के गल करदे हां बैठ जाओ की गल मैं तो की सोचन दी हाँ मेरे मन च यह गल आई है कि इन्हों की लड़ाई नहीं मुकती इन्हें भी पढ़ लिख लिया ये पढ़ाई खत्म हो गई तो कि भी खिंचते रेंदे ये भी खिंचती रही है ना आप इदा करिए रिश्ता करिए कि प्रीति का कोई जो चंगा मुंडा मिले तो वेख के तो चंगा भूआ जी इन्ना फिर कहती रही होगी कि वालों अपने दोते वालों हाँ तो वो रिश्ता कर दी जे नाराज ही आखे लगे ना तो उन्हें भी नाराज होना वेख लो जो मुंडा चंगा वा तो पता की है फिर आपे कवल का भी फर्क पै जाना वा है ना फिर ये घट रोकया कर चंगा भाभी जी वीर जी मेरे बारे कोई गल कर दे सी मेरी गल सुन हाँ जी तेरे वीर जी तेन पता कि सुभा उन्हों का ठीक है थोड़ा जा तू अपने आप में थोड़ा जा बदल तो थोड़ा जा उन्होंने तो इदा दे ही रहना वा तो तू थोड़ा जा हाय भाभी मैं समझ नहीं लगती नॉर्मल भी गल करो नॉर्मल घर बह जाओ वीर जी तो हर वे मैं दुखती रही है दुखती रही मैं दस मैं की करा फिर जब मैं मर जा फिर ता ही तू इदा दल ना कर तेन मरण वास्ते नहीं अं कह लिया गए मैं ये कहनी हाँ चल थोड़ी घट गल कर लिया कर ठीक है उन्होंने सामने ना बहुती गल जो इधर उधर गए होंगे उदो गल करते रहे इन्ना चिर गल पर यह करते होंगे हफ्ते पंद्रह दिन ही वह भी दस भी मिनट गल करनी चल कट देना ता ही उन्होंने चंगा नहीं लगता
तू भी थोड़ा जा अपने भरा समझ ला कि वो इदा का वह नहीं बदल सकता। ठीक है दसा जी वो नहीं कोई गल हैगी। चल ठीक है गल तो मैं कहनी चलो कोई गल नहीं मैं घट कर लिया करूँगी वो नहीं कोई गल हैगी। उंज भी हर वे तुम पता ही है नोका टोकी करी इधरों घूरी कट करी इधरों कट मैनू तो समझ ही लगती मैं तेन तो ज्यादा पता वा तेरा तो भरा आया मैं तो गुलाम बनी पई हाँ कि बन लिया जिदा बन के रखिया वा सच्ची मैनू बड़ा गुस्सा चढ़ता हूँ मेरा जी करता मैं इतों निकल जावा किसी तरीके। भाभी एक गल कह तुम गुस्सा तो ना करोगे नहीं मैं ना बाबे अगे हाथ दोवें हाथ जोड़ के कहनी हाँ रब तुम धी ना दे क्यों मैंने पता ना मेरा वीर जी की कुछ करते हैं जे कल घर धी होगी तो वीर जी ने उन्हें ना भी इदा ही कुछ करना वा तो मैं कि दुख लगना कि मेरिया जो रीझा चा सारे मरे आ पे आ तो कल ना भी आही कुछ होना ना रब करके धी ना मिले तुम बाबा मुंडा ही दे पर मैं तो हूँ चाहनी हाँ क्यों कि रब धी ही दे मैनू फिर इन्हों पता लगेगा कि दुख होंगे धियाँ के कि मतलब एक जिहड़ी भैन हुंदी आ उह वी धी हुंदी आ ठीक आ ते किद्दां उहदे ते पाबंदियां लाईआं जांदियां। मैनूं सच्ची इन्ना दुख लगदा ना कि हर वेले वीर जी गुस्से रहिंदे हर वेले बहुत दुख लगदा मैनूं। इन्हां ने इन्हां दे सुभाअ च फर्क ही फेर पैणा वा जिदन इन्हां दे अपने घर धी होई मैं ते आनी आ धी होवे हथ जोड़िया कर अजे ते वेख लो तुहाडे सामणे कदी दूजियां कुड़ियां वांगू शौक रखी नहीं मन दे विच हां माड़ा मोटा किते पा कर लईदा ते उहदे तों वी रोका टोकी सच्ची मैनूं ना मैं तो यू हर दिन रात यही अरदास करती हूँ कि रब इन उन्होंने धी ना दे हूँ पता की है यहोजे बंद फिर अपनी औलाद ही बदलती होंगी है। सच्ची भाभी मैं बड़ा ही दुख लगता भी हर वे रोका टोकी कर ना इदा कर मैं तो यो अरदास करती हाँ कि तेरा घर वाला इन्ना चंगा हो तेन सारे तेरे शौक पूरे करे वेखी उन्हें कोई रीत नहीं तेरी छड़नी करने वाली ना इदा कर ठीक है जो तेन इन्होंने नहीं ना कोई शौक पूरा कर दिता वेखी उन्हें सारे तेरे शौक पूरे दुख तो लगता ही है ना कोई गल नहीं चुप कर जा तू एवें इदा करा कर ठीक है इन्हों भी थोड़ा जहा तू समझ कि इदा दे चल कोई नहीं।